हवन पार्वती देवी के पति कैलाश बाबू। पत्नी के अभाव में इनकर स्वभाव खराब हो गया बा। और ई सरकारी स्कूल के मास्टराइन किरण देवी। क से कबूतर उड़। ई बेचारा रोवत नहीं खे। प्रमोद जी तनी कैमरा नीचे ले, प्याज काटा था। इहे हवन कमासुत मेहरारू के पढ़ल लिखल बेरोजगार पति विजय बाबू, जो ना मर्द के लाइफ में नो अट्रैक्शन, ओकरा में कितना होई फ्रस्ट्रेशन। ससुरी बियाह न भइल, जिंदगी बर्बाद हो गइल बा। अरे जिंदगी बर्बाद न भइल, जिंदगी के तो बलात्कार हो गइल। 2 साल में 6 बार दर्शन भइल। बस अब ई बात हम केकरा के जाके बोली बताओ। सही बात। बाकी सुखी बाड़ा तू। वो कैसे? 2 साल में कम से कम 6 बार दर्शन भइल। हाँ वो तो भइल। ससुर 9 महीना भइल हमरा निकलला। का? फ्रस्ट्रेशन। अच्छा फ्रस्ट्रेशन। एक काम करत नहीं, आज फ्रस्ट्रेशन के स्टेशन पे पहुंचा के दम ले। उठता आज न बीच में कोनो बाबा आई, ना कोनो समाज, ना कोई आस्था, ना कोनो पैसा। फिनिश कर। आई एम कमिंग डार्लिंग। यस डार्लिंग, आई एम कमिंग। पार्वती डार्लिंग, प्रणाम। वेयर इज माय पॉपो? पॉपो, देयर इज माय पॉपो। डार्लिंग, अरे वाह, बड़ा सेक्सी लागत तारू। हमरा खातिर ही सज धज के तैयार बैठल रहलू है ना। रउआ निशा खा के आइल बानी? अरे खा के नहीं के आइल बनी, पी के ना आइल बनी। वो दारू यूपी से मंगैनी है, बहुत खर्चा भइल रहे, बहुत टेंशन से ना आइल रहे। रउआ होश में बानी ना? अरे होश में रह के आज ले हम का उखाड़ लेनी है, कबो जोश में आई नहीं है। पहला बार तो बेहोश होके जोश के फीलिंग हो रहल बा, फीलिंग हो रहल बा। ओ माय मिस, गिव मी अ किस। हे देवी माँ, हमरा के माफ कर दा, ये हमरा के अपवित्र कर अरे देला है दादा। अरे झूला से अपवित्र हो गइलू। सब उपास नाश कैलासी पपिया। अरे आज तोरा हम अरे तार पति यही छूनिया खाली छू देनी तो अपवित्र हो गइलू। आज हम तोरा के बताए चंडी माई अपना आप के बहुत बना तारी, आज ना छोड़े। हंसो दारू। मास्टराइन किरण देवी, विजय सिंह के मेहरारू, राइट? नो, रॉन्ग। मास्टराइन किरण देवी के मर्द विजय सिंह, एगो 2 कौड़ी के बेरोजगार आदमी। हई सोफा तोर बाप दिले, हाउ टीवी तोर बाप दिले, हाउ पलंग भी तोर बाप देलस, तो ससुर बुढ़वा हमरा के देलस का घेवड़ा, जो हम 2 साल से बैठ के छिलतानी। हाँ साला मन तो करला कबो की बुढ़वा के घेटिए के जय हो मेरा रुचि की।
धन्य हो ऐसन ससुर जी देला भगवान, बहुत बहुत शुक्र बा। तू हमरा बाबूजी के गर्दन दबाई बा। हाँ ना ना आज हम तोहार गर्दन दबा देब। अरे कहीं के छोड़ अपना तो के